छत्तीसगढ़ी। आप जम्मो झन ला हमर लोक चिन्हारी परिवार ग्राम सिकोसा के डहर ले कोटिशः नंदन वंदन प्रणाम हे अउ साधुवाद हे। संगे संग प्रशंसा के फूल चढ़इया हमर बड़े भइया मन ला राम राम हे। दशरथ तुल्य हमर पिता मन ला अउ कौशल्या जइसे माता मन ला हमर सिया के राम मानस परिवार अउ लोक चिन्हारी परिवार के डहर ले अउ साधुवाद हे। आज बड़े ही सौभाग्य की बात हे कि आपके धरा धाम ग्राम नवागांव मा सुघर लोक गाथा भरथरी के कथा केहे बर जावत हन, जेनमे हमर ले अगर कोनो भी प्रकार के त्रुटि हो जात हे, ओला अपने नान्हे नान्हे लइका समझ के हमन ला माफी देहू। हमर हिंदू धर्म के अनुसार सबले पहिली गजानंद स्वामी ला वंदन करथन, वइसने हम कलाकार मन हा सबले पहिली सुर की देवी शारदा ला वंदन करथन। त आवव, आप मन ला भजन के माध्यम से कथा प्रसंग में जोड़े के प्रयास करबो। भरथरी के वरिष्ठ गायिका आदरणीय सुरुजबाई खांडे जी अउ आदरणीय रेखा जलछत्री जी ला मैं प्रणाम करत हौं, जेन भरथरी के गाथा ला जन जन तक पहुँचइस अउ आज ओकरे गीत संगीत ला सुन के वही ला अपन गुरु माँ मान के मैं आप जम्मो झन के बीच मा प्रस्तुत करे बर जावत हौं, जेनमे मोर ले अबोध बालिका से अगर कोनो भी प्रकार के त्रुटि हो जात हे, ओला अपने नान्हे नान्हे लइका समझ के माफी देहू। भरथरी के कथा ला सबले पहिली मंजीरा, हारमोनियम अउ तबला के तान में प्रस्तुत करे जाए अउ आधुनिक यंत्र में मैं आप जम्मो झन के बीच मा प्रस्तुत करे बर जावत हौं, जेनमे त्रुटि हो